ये लिफ्ट दे देगा चुरैया वाला। नहीं दे। रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे। अरे यार, कोई तो मिलिस हमला संगवारी हो, देख सकत हो ये हमर। त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, आज अभी नहा खोर के मैं दुकान जात हूँ, अभी 3 बजे करीब करीब। हो सकथे त शाम के बाजार जाहूँ, सोमवार बाजार हे फिर। त संगवारी हो, बने रहो हमर व्लॉग में, आप मन ला बस बने रहो। काबर रोवत हस? डुम्मू नहीं लेके गया चाचा। काबर रोवत हस चाचा? नहीं लेगिस कहिके रोवत हस रे? हैं? हाँ। बता ना। नहीं लेगिस कहिके रोवत हस? हैं? नहीं लेगिस कहिके रोवत हस? बता। बता दे चाचा। बता, नहीं लेगिस कहिके रोवत हस ना? हाँ। उई, उई, उई। संगवारी हो, हमर भैया आय रहिस हे, ओला कनिहा तक, उहाँ तक एक कन अपन बाइक में घुमाइस हे, एकर सेती हमर भतीजा रोवत रहिस हे, ताकि अउ घुमाए नहीं लेगिस कहिके। तो गाइस, मैं जात हूँ अभी नरेंद्र की दुकान, मोर संगवारी के। वो का करत हे, आप मन ला मैं देखावत हूँ, ओकर बाद मैं जाहूँ बालसावंगी। ना यार, हाँ। का धर के जात हस? ए, 1 घंटा लग जाही का, बताइए। तो गाइस, मैं देखा रहा हूँ आप मन ला। तो देख सकत हो संगवारी हो, ओदे टूरा बैठे हे, तो देवाल में ओठे, ओठे, ओधे, ओधे का का करत हे। बताओ गाइस, का कर रहे हो? संगवारी हो, मैं स्कूल जाता हूँ संगवारी हो। तो बार बार मैं कहिथों स्कूल नहीं जाऊँ, मैं स्कूल जाता हूँ संगवारी हो। स्कूल जाए टाइम मैं स्कूल जाता हूँ, खेले टाइम मैं खेलता हूँ, रोज रोज थोड़ी तो मैं पर स्कूल जाऊँ नहीं पो। कौन कहिथे था? कौन कहिथे? एक जन टूरा कहिथे, नवा सिंगर। अच्छा, हाँ, मैं जान रहे, जान रहे, जान रहे। रोज रोज थोड़ी स्कूल जाऊँ संगवारी हो, स्कूल जाके मैं स्कूल जाता हूँ जी। खाना खा चुप कर ली, दे ना तो यार। काय नहीं पूछना है। नानक दे, हाँ, इससे। बस। तैं पाँव, देवैया पाँव परथे। देवैया पाँव परथे। पूरा रस लत परी निकाल दे मक। या। रस नहीं है मैं। वो दे कहानी को पूछता है। त संगवारी हो, हमन जाथन बालसमुंद बाजार। त संगवारी हो, बने रहा हमर ब्लॉग में। ऐसे ऐसे नसीब हे हमार, मतलब एक ठिक गाड़ी नहीं मिले जी हमन ला, ना कोनो लिफ्ट देवत हे। कम से कम आदमी मुँह कान देख के रोक दे कि कोई ना मुँह कान देख के रोकत हे, ना काहे रोकत हे। लाइक करो, देख सकत हो, इहूँ हक जात ला पक्की तको खाली हवय, हमर मन के गाड़ी चलत हे, मतलब हमर मन के पैदल गाड़ी चलत हे, अउ गाड़ी इसे कको चलत हे। समझबे त आज के दिन बेकार हे हमर। हाँ, समझबे त आज के दिन बहुत बेकार हे हमर बर। फिर का करबे संगवारी हो। भाई देख, हमर गांव के आदमी मन देख के हंसत तको हे। ये मन काय बात हे, आज पैदल जात रोगहा मन कहा के। गाली देवत सोई। का करबे, लेकिन पैदल जाए लग जाथे, समय समय के बाद चलाए लग जाथे। कुछ तो करो गाइस, लिफ्ट विफ्ट दे दो। फॉलो तो करो गाइस। फॉलो वालो मत करो फिलहाल, अभी हमन ला लिफ्ट चाहिए, लिफ्ट दे देगा चुरैया वाला। नहीं दम कहा दोस्त, कैसे करबे? अरे रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे। अरे यार, कोई तो मिलिस हमन ला संगवारी हो, देख सकत हो, ये हमर गांव का आदमी। अतका टाइम ला कहाँ गे रहे जीते हैं? हैं? हमन ला खोज, हमन आदमी खोजत हन, एती कोनो कोनो मिल जाती, जैसे कि लगभग चलो गाइस, चलो गाइस, चलो गाइस। संगवारी हो, इसमें मैं दुलार बनाए रहा, आदमी भेजत रहा। देख सकत हो ना यार, हमन पहुंच गए बालसमुंद। हमर जहाँ पास होथे, आप मन ला पहले भी मैं देखा चुके हैं, हमर बाजार ह बालसमुंद के कौन जगह होथे तेला। अब काय देखावा संगवारी हो, कुछ टूटी फूटी कुछ भी हो, देख सकत हो, आज देखा देता हूँ आप मन ला। हमर ये मन देखा तो ही ना यार, सगा मन हो। गलत है ना यार। आओ ना यार, मजा नहीं आवे। मजा नहीं आना यार। अब कुछ तो करो गाइस। लाइक तो करो गाइस। लाइक करो, फॉलो करो, कमेंट ना करो। तो संगवारी हो, हमन आ गए बालसमुंद ला देखा रे। बाजार उजार करके, अउ बाजार ला, चुप रुक ना। अउ बाजार ला एकर सेती नहीं देखायन, काबर कि बाजार ला आप मन ला पहिली देखा चुके हैं, एकर सेती आप मन ला मैं बाजार उजार नहीं देखाया। अउ ऐसे जगह हम लाके छोड़े आदमी मन हा, थोड़ा से बाचे हैं। तो भाजी तो लगाई। संगवारी हो, बस बने रहो हमर ब्लॉग में, घर तक साथ देवा। तब मिलबो अपन नेक्स्ट ब्लॉग में। अभी फिलहाल बने रहा भाई। का खात हस बर ले? ब्रेड। ये कैसे है, स्वाद है? एक नंबर। नमक बस कम। कौन नानी से ला? पल्लू नानी। पल्लू नहीं कि नहीं यार, अजय जानते हैं। अजय नानी का मस्त है ना। हाँ। तो संगवारी हो, आज हमन घूमत हन बरार बर, जयंती बरार। हमर गांव में जयंती बरार अभी होवत हे, कोई दिन नहीं होत रहिस ना। मैं आ तो होवत। हाँ। त संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। अउ मैं जात रहे हूँ ओकर संग बरार में, जयंती बरार, लेकिन नहीं जा पाए, काबर गारी खावत, जन जन गारी देवत हूँ, मतलब। कुछ तो करो गाइस। लाइक तो करो गाइस।